संगवारी हो, आजकल तो बहुत ही ज्यादा ट्रेंड अउ ट्रेंडिंग म चलत हे संगवारी हो, ढोड़ी चाटल बा। अच्छा। हाँ, देवरा ढोड़ी चाटन बा। जैसे ही आज मैं सूत के उठें अउ इंस्टा रील खोलें, तब मोर सामने हो तो बोर्री वाला टूरी मन दिख गे संगवारी हो, अउ ऐसे बोर्री दिखा के नाचत हे। संगवारी हो, एमन के इंस्टा रील देख के तो मोर पता ही नहीं चलिस कि मतलब ढोड़ी काला कहिथे, लेकिन जो हिसाब से एमन दिखा के नाचत हे अउ बीच में जो पथरा खदान असन दिखत हे, तो वही ले एमन ढोड़ी मतलब बोर्री कहिथे। हाँ तो संगवारी हो, कैसे हवा, हवा नहीं तो भरवा ले, फिर बढ़थन आगू। ओके। एमन बिहारी संगवारी, अउ बिहारी मन तो अश्लीलता के हद पार कर देथे संगवारी, काबर कि एमन ऐसे ढोड़ी वाला जो गाना बनाए हे, अउ एमा इंस्टा रील अउ टकाटक मोज अउ यूट्यूब शॉर्ट वीडियो बनात हे अपन बोर्री दिखा के। बतिया नतिया पटना बा। ये बात में कोई शक नहीं संगवारी कि भोजपुरी वाला मन गंदा गाना नहीं बनाही। अरे ओ नोनी, जो तय कहत हस ना पतिया नतिया पटना बा, त देवरा ढोड़ी चाटल बा। अरे तोर शादी कहाँ होए हे नोनी? अउ जो तय ऐसे चुन्नी सरकार के अपन पथरा खदान ला दिखात हस, त ना, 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 ये तो बिल्कुल नहीं माना जा संगवारी। नोनी तोर शादी कहाँ होए हे, अउ ऐसे तोर पतिया नतिया पटना में रही, अउ तोर शादी होइच नहीं हे, त तोर ढोड़ी कोन चाटही? अबे साले। मोला तो लगथे दाल में कुछ काला हे संगवारी हो। सही पकड़े हैं। पतिया नतिया, पतिया नतिया पटना बा। देवरा घर में घटत घटना बा। तोर सेंदूर कहाँ हे, तोर टिकली कहाँ हे, तोर मंगलसूत्र कहाँ हे? अउ तय ऐसे पतिया नतिया पटना बा, देवरा ढोड़ी चाटे ला गाना में रील बनात हस, ते तो बिल्कुल माना नहीं जाए संगवारी, काबर कि तोर शादी नहीं होए। शादी होए रहिथे ते मोला सूट करथे ये गाना में ढोड़ी चाटे वाला। संगवारी हो, मोर ढोड़ी चाटे वाला गाना पता लगाए मैं यूट्यूब में सर्च मारे अउ असली गाना ला खोज डरे। अच्छा। पतिया नतिया, पतिया पतिया नतिया पटना बा, देवरा ढोड़ी चाटन बा। अउ तय ऐसे जीभ निकाल के पथना खदान ला चाटत हस ना, देखबे कुछ छिलफा इल्फा पाबे झन, जीभ कटा जाही। अउ तय ऐसे जीभ लमा के ढोड़ी चाटत हस ना, त संगवारी तय बहुत ही ज्यादा गलत करत हस। घर में घटत घटना बा। घर म रोजे घटत हे घटना। बड़का दई, ए बड़का दई। हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? त ए मन के ना कहाँ कहाँ संगवारी, आगे देखव। गोदाम हमार बटना बा। देवरा ओठ कटना बा। एक झी पत्रकार हे संगवारी जो भोजपुरी म सब ला रेलथे, अब तो ये रेलत नहीं, देखव ये का कहत हे। में जो गाना आया है, उस ससुरा सिंगर को क्या रेला जाए जब आप डीजे पे खुदे वो गाना बजा बजा के नाच रहे हैं। ये बड़ी अच्छी बात कही आप। मैं दीघा से आ रहा था, मैं देखा कि औरत, मर्द, बच्चे, बच्ची सब उस गाने पे नाच रहे हैं। बात तो सही कहत हस कका, काबर कि हमर जनता, आम जनता मन के ज्यादा खराबी संगवारी हो, काबर कि हम ऐसे ऐसे गाना, गंदा गाना ल सुनथन, चाहे कोई भी अश्लील गाना आ जाए संगवारी हो, धड़ल्ले से चलथे, काबर कि गलती हम ही मन करथे, काबर कि डीजे में बजाथन, छट्ठी में बजाथन, शादी में बजाथन, तब तो वायरल होबेच करी, अउ ओस्ता गाना तो पक्का चलही संगवारी हो, काबर कि हमन सबसे ज्यादा वही ला सुनथन अउ वही ला प्राथमिकता देथन। त चलो संगवारी हो, सुनथन कि बिहार के आदमी मन एक गाना बा का कहत हे। जो कवि लोग हैं इसलिए निकालते हैं कि देखिए, इससे आदमी सतर्क हो जाए। हाँ, सतर्क होए बा, वही सब झन ला समझाए बर कवि मन गाना निकालथे। आपका गाड़ी, आप गाड़ी से आए हैं, आपका गाड़ी हो गया, मान लीजिए आप गाड़ी को यहाँ छोड़ के चले गए, तो मान लीजिए इस गड़िया कोई भी चला सकता है ना, तो उसी तरह वो है। अगर गाड़ी पत्नी एक ही हो गया क्या? अरे वाह, का एग्जाम्पल दे हे गाड़ी ला। अउ सही बात हे संगवारी, अगर अट्ठा भट्ठा चल देबे तोर घर म गाड़ी ला काकरो घर म सौंप के, तो गाड़ी वाला का आरती उतारही ओकर, वो तो पक्का चलाही। वैसे जगह देवर भौजी वाला रिश्ता ले मन गाना बनाए संगवारी, काबर कि पतिया नतिया पटना बा, देवरा ढोड़ी चाटल बा। त चला संगवारी, हमर बड़का दई से पूछथन कि ये गाना सुनई धुन नई। बड़का दई, ए बड़का दई। नहीं। आज हमर बड़का दई हे ना, ओती चल दे रहिसे, बाबा हरी से। पतिया नतिया पटना बा। देवरा ढोढ़ी चटना बा। ते भौजी मन एक ठी गलती कर दे हे, ढोड़ी चाटन वाला। तो ढोड़ी तो एमा दिखाइए नहीं दे। ए भौजी मन तो बढ़िया नाचिस, लेकिन एमन के ढोड़ी दिखाइए नहीं दिस संगवारी हो। काबर कि त मजा नहीं हे संगवारी हो। काबर कि ऐसे ढोड़ी वाला गाना हे अउ ढोड़ी नहीं दिखी त। तो संगवारी हो, वीडियो अगर बने लागे हो तो वीडियो ला लाइक कर दू, अगर चैनल में हमर नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दा। तोर मन होही ता रे भाई। तुहर मन होही ता रे भाई। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।